जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, आज मैं कराए हूँ अपन दीदी मन के होम टूर, मतलब घर के होम टूर संगवारी हो। तो पूरा होम टूर तो कराहूँ आप मन ला। तो आप मन ला कैसे लगही मोर दीदी के घर ह, तेला कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर देहू संगवारी हो। तो चलो चलथन होम टूर करे बर। संगवारी हो, मोर दीदी घर के होम टूर। तो देखो सामने कुछ ऐसे हवय रे, मस्त दरवाजा, ठीक है। अभी सब मेहमान मन हे संगवारी हो, मोर भाभी। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला पूरा अंदर के होम टूर। ए बतख संगवारी हो, लइका मन खेलत हे। अभी मेहमान अब्बड़ ज्यादा है। चलो अंदर। ये हर एंट्री संगवारी हो। बीच में संगवारी हो, देखो ये हरे हॉल, मस्त बढ़िया। ये दे मन ला पूरा मोर बहन बेटी बना है, बड़े बड़े हो। ये हरे हॉल और इसी बार एक रूम है, ये दे। ठीक है? बंद कर। नया। तो संगवारी हो, ये हरे एक रूम, देखो ये मस्त बढ़िया। रूम मन बड़े बड़े, डेकोरेशन उतना ज्यादा नहीं होय, सिंपल सादा के जे हमन ला पसंद है इतना संगवारी हो, उसने रखे गए हवय। तो ये दे मस्त बड़े बड़े रूम मन है। ये वाला हरे एक ठो रूम। चलो आज दूसरा रूम दिखाते हैं संगवारी। तो ये वाला हरे सेकंड रूम, जस्ट बगल वाला रूम, और मस्त बढ़िया बने है, रैक बने है एती बर। तो बस थोड़ा बहुत हो है सजावट, ज्यादा नहीं हो है, सिंपल सादा रखे गए है। तो रूम ला दिखात हूँ, देवता रूम है। तो ये साइड में हमर देवता रूम। संगवारी हो, ये हरे हमर देवता रूम। जय भगवान। ठीक है संगवारी हो, वाला हरे देवता रूम। तो संगवारी हो, ये वाला हरे सेकंड रूम, जिहां हम लोग दीदी जीजा मन ह रहिथे। ठीक है, ये वाला हरे एक रूम। कोशिश करके गोदरेज एकदम अच्छा दिखत हे, करी बस मोला अच्छा लागिस हे, मस्त एकदम सुंदर कर दिखत हे। फिर सेकंड रूम से संगवारी हो, संगवारी हो, तो देखो ये दे, एती बर हे, वो छोटे से किचन मस्त बढ़िया, यहाँ फ्रिज व्रिज बहुत सारा सामान मन रखा है, आलू प्याज टमाटर वमाटर सब एती के साड़ी वाड़ी सब लेवा चुके हैं संगवारी हो, अभी शादी होने वाला करके, ठीक है। तो पूरा सब चीज में ओती बर संगवारी हो, अब जाना ऊपर। बंद कर दे रहा है। तो संगवारी हो, हमन आ गए अभी ऊपर रूम में। तो संगवारी हो, देखो, ये भी मस्त बढ़िया है। बाहर के लोकेशन ला दिखा दे। तो बाहर के लोकेशन बड़ा ही सुंदर हेवय संगवारी हो। ऐसी बड़ छत हे, मेरी सगाई होइस हे, वो वाला हरे। अब एक हरे जमा कपड़ा उपड़ा मन ला संगवारी हो। ऐसी बड़ा कोढ़ा है, आलू प्याज सब चीज कोढ़ा, ये भी हरे रे। स्टोर रूम है संगवारी हो, पूरा फैले सामान मन अभी। अबे ये हरे लेटरिन बाथरूम। अब एक बार मस्त प्यारा मौसम है, एक नंबर दिखत है। ठीक है, तो चलो चलथन अब। ये दे, संगवारी हो, तीसरा मंजिल में अब सब रूम में मतलब ना, जैसे कोठी बने बने हे, ओमा छेना धरा रहिस ना, और ये लोग कोठी में लकड़ी धरा हवे। ये पुराना हे हरे कोठी, मतलब ये दे मेर दरवाजा भी है ना खोले धरे बर, ये रे मतलब ये बार खुला था, ये रे ते लकड़ी हे बे। मस्त बढ़िया बनाए हे संगवारी हो। तो ऊपर तीसरा मंजिल में घर वर तो नहीं हे, बाकी छत हे दे मस्त बढ़िया। अउ एती बर छेना वेना मन सुखा संगवारी हो, लकड़ी वकड़ी मन ह। ये हे। तो आप मन ला कैसे लगिस मोर दीदी के घर ह, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। उतना ज्यादा बड़ तो नहीं है, छोटे से है मोर दीदी के घर ह। अउ एती बर लकड़ी के बने, देखो बगल वाले घर में। छोटे से कंडा पर वहाँ ये वाला। उसने हमन बनाथन किरण। एम डाले बर। सिगड़ी में। सिगड़ी में डाले बर। आज छेना कतका सुंदर रचाय, देख तो। कई। खरही ह। दोस्त ने हमन बनाथन हमर घर बर। तो देखो मस्त बढ़िया गांव के वातावरण बहुत ही अच्छा लगथे, एकदम शांत, हर जगह पूरा शांत ही शांत, बहुत अच्छा लगथे। मस्त बड़े बड़े घर हे संगवारी हो। हाँ, मोर दीदी के गांव ला तो आप मन जानते हो, तुलसी हरे, बाराडेरा तुलसी। तो यहाँ मस्त बड़े बड़े घर उठ गए, एकदम गांव जैसे भी नहीं है संगवारी, हे छोटे छोटे हे बस छानी वानी के, लेकिन मस्त बड़े बड़े भी हे। ए बे, ओती वाला दिखा दे तू। कितना मस्त है, देख तो। तुलसी चौरा बीच में, अउ अगल बगल में घर, अउ ओती मन मुनगा कतका फरे हे। यही वाला लोकेशन मोला बहुत, बहुत ज्यादा पसंद है कि बीच में तुलसी चौरा रहा है, अगल बगल में घर रहा है। अउ यहाँ का मौसम इतना मस्त लगत नहीं? हमर जैसे रायपुर में है ना किरण, एकदम हर जेती देखबे तेती चाँव, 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 चाँव होवत रहिथे। त मोला शांत वाला वातावरण बहुत अच्छा लगथे। अउ इसने ना, एहे मन के घर भी लगथे। का? देव मन के ओकर रोड में जाबे नहीं, अतना शांत, अतना शांत। हो, देखो, मस्त है नहीं? बताओ कमेंट में। तो चलो, चलथन अब नीचे संगवारी हो। संगवारी हो, वो वाला तो एक ठो अउ घर हरे, लेकिन वो दे जो सामने में दिखत ना, नीला कलर में पोता है, हरा टाइप में, वो वाला भी हरे संगवारी हो, हमर दीदी मन के घर, मतलब ओमा भी ओकर मन के हिस्सा बांटा रखा है, बैठे है। तो ये वाला ना जो अभी मैं दिखाए हाँ, वो है ना पर्सनल घर हरे इकर मन के, लेकिन वो वाला घर भी सब झन के हरे मन, चार देरान जेठान, चार देरान जेठान है ना, तो ओमा भी ओकर मन के हिस्सा बांटा है संगवारी हो। ये वाला जो घर ला उठाए ना, वो पर्सनल हरे इकर मन के, पर वो वाला घर मन ओकर मन के बांटा है। तो चलो चलथन संगवारी, वहाँ भी आप मन ला दिखाहूँ मस्त बढ़िया। एक ठो ये वाला घर है, ये रे, आओ दिखाहूँ आप मन ला। देखो, ये रे, मस्त बढ़िया। दीदी जी जहाँ भी देख संगवारी हो, ये लाइन पे है। चारों मुड़ा घरे घरे संगवारी। भात बनात हवय, भात बनात हवय। ये। तो संगवारी हो, देखो मस्त चारों मुड़ा बड़े बड़े घर हे, ये सब हमर दीदी मन के हरे, दी छेना वेना रखा है। देखो संगवारी, डबल वबल मंजिल हो गए, सब अभी रूम वूम में हवे मेहमान मन के, कि मैं अंदर नहीं जाता हूँ, पर सब डहा रूमे रूम है संगवारी हो, मस्त बढ़िया, इतना बड़ा हवे आंगन। ठीक है, अउ मिलो मोर भाभी से संगवारी हो, भाभी मन से दे, फिर से दे, मोर बड़े भाभी आहे, सगाई में जाबे आज तक? ओ दे जाए बर आए संगवारी हो, जहाँ का कौन गाँव जाबे पता है? कौन गाँव जाबे? कौन गाँव है? बहरा धंधा। अब एक झन एदे हरे, एदे, एदे मोर भाभी। ए देला वो दे। ए देला, देला, ए दे। तो जा। पर वो प्याज। तो संगवारी हो, आप मन ला मोर ये वाला व्लॉग कइसे लगिस हे, मोर दीदी के होम टूर हा, मतलब कि घर हा कइसे लगिस संगवारी हो, कमेंट में जरूर बताहो। अउ यहाँ भी नहीं संगवारी हो, ओती अउ जगह हवय, जेला भी नहीं उठाए, बिहाव हरे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला वीडियो ल यहीं तक रखथौं। तो मोर चैनल में आए हो तो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अउ अब मिलथन नेक्स्ट व्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय।